12 सकेरी निश्चित बैठल बाड़ू खाए के बन गई मम्मी है। गैस खत्म हो गई बा हाँ आ बिजली पर खाना जैसे दाल धोइनी हई हाँ तो लाइन चल गई। एक तो गिरनी गाछ पर से दूसरे खनी मुंगरी तने आज हाई हाई भइल बा गैस तो राजे गइल बा आ लाइन होइले ने के तब का बनी का खाई जाई। हम ये से तो नहीं है जैती तो दही लिया के दही चूड़ा खा लेती लो। अब ये हमरा दही मिली आई 11 बजे गैस गैस है 11 बजे मिली गैस। हाँ तला सतुई घोर घोर पिया लगन ओकरा बाद आई त खाए के मोने। हाँ तो मुँह धो ली रहुआ ठीक बा। मैं लिट्टी सब्जी में आई तो भकुरा से ठीक बा तो लिट्टी सब्जी मंगा ली भोरे। हाँ आ फिर आई नुलाई गैस हाँ तो बनी आ ना तो लाइन आ जाई तो दाल भात बन जाई। लाइन आते ताकते ताकते साँझ हो जाई। काम पड़ला तो इहो ना पता हो जाला। हाँ जो घर जाई नु तो लाइन नमक साइड हो जाला। आ देखी एगो रोज वो सुबह से लेके रहेला हाँ आ एबरा आवत जाता फिर भराई ना सब दिन तो सवेरे ही खा ले साँझ और बेरे हो तो का करी। हाँ तनी पेट खाली रखे के चाही। हाँ का करतनी जाई नहा ली। ब्याह तनी मुझे नहाए सोच में पड़ल बनी काची के गैस मिली कि का हुई। गैस बुक भइल बा ठीक बा 3 दिन से कहल बा तो एने की ना आवत गैस सिलेंडर गाड़ी या ना मिलता। हाँ तो एबरा फोन भइल बटे तो आई एबरा ब्याह तनी मुझे नहाए कहतनी जे नहा लेनी पूजा कर लेनी जब जब लाइन आइल हो तब तब बिजली पर बनल बा भात आ दाल आ कोनो जुग पर आज अचार आ दाल भात मिलल बा। गैस ना रहला से गैस उड़ा गइल हो अब भोरे से एबरा जो अभी अब के पड़ल बा दाल भात खाली लाइन उड़ा गइल हो भोरा ही चाह बनत लन तले लाइन उड़ा गइल हो अब का लाइन उड़ा गेल कि गैस उड़ा गेल अभी उहे गैस उड़ा गइल हो तो जब लाइन आइल हो तब दाल बनो तब भात बनो आ हमेशा एगो लाइन आवेला। हाँ आज लाइन गैस में के लाइन धोखा कोई देला आवत जाता जाता का करी। अब भगवान जो बोलबा आदमी का कमी बा कि भगवान के में कमी केहू के कमी नहीं। मम्मी गैस आवत हुई टेंशन ना ले।